चंद्रवदनां चंद्रां चंद्रसहोदरीं चतुर्भुजा चंद्ररूपां इंदिरामिन्दुशेखरां विमलां विश्वजननीं पुष्टिं दारिद्र्यनाशिनीं प्रीतिपुष्करिणीं शान्तां शुक्लमाल्याम्बरां श्रियां भास्वरीं बिल्वनिलयां वरारोहां यशस्विनीं वसुन्धरां उदारांगां हरिणीं शुभप्रदां नृपवेशगतानन्दां वरलक्ष्मी वसुप्रदां शुभां हिरण्यप्राकारां समुद्रतां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभवब्रह्मेन्द्र गंगाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां मातर्नमामि कमले कमलायताक्षी श्रीविष्णुर्कमलमलगर्भगौरी लक्ष्मी प्रसीद सततं समतां शरण्ये दारिद्र्यं सनं कृत्वा सर्वमापोति यत्रः देवी नाम सहस्रेषु पुण्यमष्टोत्तरं शतम् येन श्रियमवाप्नमदायिनी देवर्षिगणसङ्गाता स्तूयमानात्मवैभवा श्यामलाललिता दशा ईश्वत्वा श्री हयग्रीवा तात्वा श्रीरजाम्बिका आनन्दमग्नहृदया सज्जनपुलकितो भवेत् इति श्री ब्रह्माण्ड पुराणे उत्तरखण्डे श्री हयग्रीवा संवादे श्री ललिता सहस्रनाम कल्पयोऽध्यायः समाप्तः।